तमाम सामीन को मैं इत्तला कर दूं कि इस प्रोग्राम के बाद अल मुस्लिम एजुकेशन एंड वेलफेयर फाउंडेशन की तरफ से खाने का नज़्म भी रखा गया है। अब हम सीधे सीधे मेहमानान ज़ीवकार नबीर नवाबजादा नवाब नज़ीरुल हसन साहब के ख्वाबों की ताबीर, नवाब सलाहुद्दीन साहब के लफ्ते जिगर, मेंबर ऑफ पार्लियामेंट चौधरी महबूब अली कैसर साहब से हरफ इल्तिमास करता हूँ कि वो तशरीफ लाएं। इन 4 मिसरों से आवाज दूंगा कि हम करे बात दलीलों से तो रद्द होती है, हम करे बात दलीलों से तो रद्द होती है, उनके होठों की खामोशी भी सनद होती है, कुछ न कहने से भी छिन जाता है इदादे सुखन, जुल्म सहने से भी जालिम की मदद होती। और मेहमान ज़ी वकार के खिताब के बाद प्रोग्राम जारी रहेगा। तमाम लोगों से मुअद्दबा इल्तिमास है कि तमाम लोग यहाँ पे तशरीफ रखें। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। जनाब सदर साहब स्टेज पर बैठे हुए, अभी हम लोग के सहरसा से आए हुए आरजेडी के बहुत ही अतबार वहाँ के अध्यक्ष ताहिर साहब, फजल साहब, सईदुर्रहमान साहब, ज़िल्लुर्रहमान साहब और तमाम हमारे नौजवान साथी। पहले हम बुज़ुर्ग बोलते थे, आजकल सब कहते हैं कि हम ही सबसे ज़्यादा बुज़ुर्ग हैं, इसीलिए बुज़ुर्ग और दोस्तों नहीं बोलते हैं, सब दोस्तों। हम जो यहाँ पर देख रहे हैं माशाअल्लाह, एक खुशी लाल जी और प्रसून को छोड़ के यहाँ सभी लोग हमसे ज़्यादा उर्दू की महारत रखते हैं, इसीलिए बहुत ही इंकिसारी के साथ और कल रात में हम सोच रहे थे कि वे कैसे आप लोग से रूबरू होंगे, क्या बोलना है। तो हमने जो दिमाग में कल आते हुए लेट हो गया, 1:30 बज गया था, तो 2 बजे हमने थोड़ा 2-3 पॉइंट्स लिख लिया था कि भाई आप उर्दू दाम के सामने क्या बोला जाए। तो उर्दू के मुतालिक जो 1-2 फ़िक्र थी उसको हमने भी नोट कर लिया। सबसे पहले तो हमारे लिए बात से फ़ख्र है कि आप लोगों ने यहाँ पर, इस ऑर्गेनाइजेशन ने यहाँ पर दावत दिया और चीफ गेस्ट बनाया, उसके लिए बहुत बहुत शुक्रिया। और क्योंकि फ़रोग़ उर्दू का ये प्रोग्राम है तो फ़रोग़ पर ही बात होनी चाहिए, या क्यों फ़रोग़ नहीं होता उसकी बात करनी चाहिए। तो एक करीब 1-1.5 साल पहले अख्तर साहब जो हैं, जो फिल्म में लिखते हैं, क्या नाम है, जावेद अख्तर साहब का एक इंटरव्यू पढ़ रहे थे, तो उसमें उन्होंने फ़िक्र किया था कि भाई सिर्फ़ गज़ल और फ़िल्मी दुनिया से या पोइट्री से किसी भी ज़बान को सस्टेन करना, उसको हमेशा के लिए उरूज पर रखना मुश्किल होता है। उस पर जब तक कुछ इकोनॉमिक या स्टेट पेट्रोनेज, जैसे कोई बादशाह हुआ है तो उर्दू को पेट्रोनेज दें, या कोई गवर्नमेंट हो तो उर्दू को पेट्रोनेज दे, जब तक वो नहीं होता या इकोनॉमी से जब तक कोई चीज़ नहीं जुड़ती है तो उसका सस्टेन करना बहुत ज़माना के लिए मुश्किल होता है। सिर्फ पोइट्री और शेर व शायरी और गज़ल से काम नहीं चलता है। इसीलिए एक ज़माने में तो फ़ारसी हम लोग का ऑफिशियल लैंग्वेज था यहाँ का, मुग़ल हुकूमत कर रहे थे, और कुछ दिनों के बाद ये मक़ूला मशहूर हो गया कि पढ़े फ़ारसी बेचे तेल। तो वो ज़माना पढ़े उर्दू बेचे तेल ये ना आए, इसके लिए हम लोग को सतर्क रहने की ज़रूरत है। इसके लिए हम लोग को इसी तरह की कोशिश काविश करने की ज़रूरत है। ऐसे प्रोग्राम्स ऑर्गेनाइज हों, जागरूकता आए, ये ज़रूरी है। आज बड़ी खुशी हुई कि आप लोग यहाँ पर सब बहुत ही उर्दू से माशाल्लाह सिंधी बख्तियारपुर में उर्दू का चलन रहा है, यहाँ की रिवाज रही है कि यहाँ के लोग उर्दू अदब में बहुत ही महारत रखते हैं। तो यहाँ पर आके बड़ी खुशी हो रही है। अब देखिए कि उसी सिलसिले में उन्होंने कहा कि आज अमेरिका और चाइना जो है, दोनों बिल्कुल एक दूसरे के मुखालिफ है। सबसे बड़ा मुखालिफ अमेरिका का चाइना और चाइना का अमेरिका। लेकिन आज चाइनीज़ जो है वो इंग्लिश पढ़ रहे हैं, नहीं पढ़े थे इतना दिन से, 500 हज़ारों साल से अपने को एकदम क्लोज सोसाइटी रखते थे, लेकिन आज अंग्रेज़ी पढ़ रहे हैं। और अमेरिका में जो अमेरिकन हैं वो चाइनीज़ पढ़ रहे हैं। क्यों पढ़ रहे हैं? वही जो हमने बात कही थी कि इकोनॉमिक्स से जो जुड़ा हुआ बात है उसके लिए करना ज़रूरी है, करना पड़ता है।
بہت قسمتی کی بات ہے اور بالکل illogical بات ہے کہ یہاں ہندوستان میں آج کل اردو کو مسلمانوں سے جوڑ دیا گیا ہے، حالانکہ یہ سب پورے عوام کا یہ کی زبان ہے اور یہ ہندوستانی زبان ہے، خالص ہندوستانی زبان ہے. یہ کوئی ایران سے یا ٹرکی سے یا فرغانہ سے نہیں آیا ہوا ہے. یہ ہندوستان کی زبان ہے. اس کو ہم لوگ اور پورے فلم انڈسٹری میں ہم لوگ دیکھتے ہیں آج سے 25-30 سال پہلے کس طرح کی زبان تھی اور آج کیا ہو گیا ہے، اور اس سے قبل تو اور بھی تھا. تو یہ سب چیز فکر کی بات ہے اور یہ بالکل لاجیکل چیز ہے کہ اس کو مسلمانوں سے صرف جوڑ دیا جائے. ہاں ٹھیک ہے، مسلمان لوگ اردو میں زیادہ یہ لکھتے ہیں، ان کی زبان ہے اردو، لیکن کوئی بھی زبان جو ہے وہ ریجن سے جانی جاتی ہے نہ کہ ریلیجن سے جانی جاتی ہے. جیسے کہ پنجابی پنجاب میں جانی جاتی ہے، اب وہی پنجابی جو ہے ہندوستان میں ہو تو وہ ہندو ہو گیا، اور لاہور اور اسلام آباد میں ہو تو مسلمان ہو. ایسا تھوڑی ہوتا ہے. پنجابی پنجابی ہے. اسی طرح سے بنگالی ہے، بنگلہ دیش میں اگر بولا جاتا ہے وہی بنگالی ویسٹ بنگال میں لکھا بھی جاتا ہے، بولا بھی جاتا ہے. تو تھوڑی کہ یہاں ہندو بنگالی ہے اور وہاں بنگلہ دیش میں وہ بنگلہ مسلمان ہے. اسی طرح سے اردو سب کی زبان ہے اور سب کو ہم لوگ کو اس کو لے کر کے چلنے چاہیے. اس کی فروغ کے لیے ہم لوگ کو ہر طرح کی کوشش کرنی چاہیے تھی. اب ایک دو ایکسٹریم ہے یہ بھی انہی کا ذہن میں کل آ گیا. شاہ عبد القادری صاحب جو 1798 میں انہوں نے قرآن کا ترجمہ کیا تھا اردو میں. اب اردو کا ترجمہ میں کیا تو ان کو کفر کا فتویٰ دے دیا گیا. وہ ایک ایکسٹریم تھا. بھائی اتنا مقدس زبان، اتنا قرآن اللہ کی زبان کو اردو میں ترجمہ کر رہے ہیں، ان کو کفر کا فتویٰ دے دیا گیا. اور اسی کے ٹھیک 70-80 سال بعد اردو کو ہمارے یہاں کے بھائیوں نے ٹوپی بنا دیا، مسلمان بنا دیا. تو یہ دونوں ایکسٹریم ہے. نہ یہ کرنا چاہیے نہ وہ فتویٰ دینا چاہیے کہ کفر ہے. اب تو خیر وہ بات نہیں ہے. اسی طرح سے سر سید احمد صاحب کو بھی کفر کا فتویٰ دیا گیا تھا. تو بہرحال یہ سب چیز ذہن میں آیا تھا جس کو ہم نے نوٹ کر لیا تھا. اور اب اللہ تو قرآن میں کہا ہے کہ قرآن کا سیف گارڈ کرنا اللہ ہی کریں گے. اس کے ذریعے عربی زبان کی حفاظت ہوگی. اردو زبان کے لیے تو ایسا نہیں کہ ہم ہی لوگ کو کرنا پڑے گا. اللہ کا تو خیر مدد رہے گا ہی، لیکن اس میں ہم لوگ جتنا کاوش کریں، جتنا محنت کریں وہ اچھی بات ہوگی. غالب صاحب کا ایک شعر تھا کہ ہم نے مانا کہ تغافل نہ کرو گے لیکن خاک ہو جائیں گے تم کو خبر ہونے. تو انہوں نے تو اپنے معشوقہ کے لیے کہا تھا اردو زبان ہم لوگ کو کر رہی ہے، خاک ہو جائیں گے تم کو خبر ہونے تک یہ نوبت نہ آئے. ہم لوگ کو اسی طرح سے ایسے پروگرامز کرنے چاہیے، جاگرکتا بڑھانی چاہیے. آپ سب کا بہت بہت شکریہ. آپ لوگوں نے ہم کو سنا، موقع دیا اور